कौन है अरे तुमको डाकुची मां कौन कहला मत डाकुछ कौन भाई देखो सांगत गमलरी मु नई पिलरे गाधली अच्छा हठात तुमको धक्का है मु तले पड़ जाई ओहो सिद्धि पाई मैं आपको क्षमा मागुची अरे बाबा इतने क्षमा मेरे कौन आवश्यक है कहला अरे तमे मत देखि पारलनी मो मत तुमको देखि पारलनी हम देहकर हठात धपाई गला सेतिरे क्षमा मेरे कौन आवश्यक है कहला अजी बिदिति बाबू हां मु तो इ पर्यंत बुझी पारनी तमने तुमी देखिबा गटी सुंदर राजकुमार परि लागछ ओहो तुमे हम नई पिलको कौन पाई आछ अरे मैं नई पिलको कौन पाई आछ जानिछ अरे मते आसस ना भारी शोष कला शोष करिबारु मैं नई पिलको पानी पीवा पाई चली आसली हां मां ताले तुमको सुस्ते होची हां इ बिदिति बाबू तुमे जमार व्यस्त होना मु तुम पाई नई पिलर पीवा पानी नहीं आछी तमने तमे नई पिलर पानी आनी के देबो ठीक अछि ताइले बहुत भल कथा तारे शीघ्र शीघ्र से नई पिलर पानी आनी मते दिया इ बिदिति बाबू आनिला एनिया पीवा पानी ठीक अछि ताइले दिया कौन है तुम्हारा अरे सतरे मु तो केते बेले पानी पी सारी तमे जमे मत पानी दउथिला ना सेमे पूरा रेठी आई जाइथिला अरे किछि हेनी तो तुम्हारा ए बिदिति बाबू हां सच कहबार गली मो जीवन रे के बेर तुम पर सुंदर पर देखि नथिली अच्छा सिद्धि पाई मो आके देटा तुम मुआ पर लागी जाइथिला अरे थाओ थाओ कौन मो परी पुरुषोत्तम केबे देखि ना जे तुम आके देटा मो मुआ पर लागी जाइथिला हला हला हर तमे मते पानी पीथिबारो मो तुमको धन्यवाद दउची ठीक अछि मो तो पानी पी साली एथर आसुची आसुची ए बिदिति बाबू अरे ठीक सुना सुना ना अरे कौन होला देखा तुम्हें जो बिला मैं नहीं कर अच्छा तुमको ना तुम परिचय देवा कहबा मो परिचय अरे मो परिचय तुम जानी ना कौन करबो जे तुम मते परिचय मच कहलो मु कौन करबी से कत थाओ तुमको जेमिति मिले मध्य तुम परिचय देवा कहबा ता माने मो परिचय न देले तुम मते एठार छिबा पाई जम्मार छाड़ी ठीक अछि परिचय तो निश्चय दे देबी हेले प्रथम मु तुम परिचय सुनिबा पाई चाहे तापरे मो परिचय मु निश्चय देबी मो परिचय हां मो ये किछि बाबू ए नृसिंहगढ़ होछि हम राज्य अच्छा मो पिता का नाम अटाई सुब्रत सिन्हा और वो नाम होछि राजा कुमारी चांदनी कौन कहला राजकुमारी चांदनी सदर चांदनी हाय तुम नाम ना भाई सुंदर है अरे देखा को जमिति नाम मिसेमिति है सतरे आकाश चांदा भली तम चेहरा सतरे देखा को भाई सुंदर चांदनी हाँ बस सत कहूँ ठीक अच्छे चांदनी तमें तो तुम परिचय मत दे सारी एथर मो दौचे मो परिचय हेले मन शुणव अरे जमार भी अन्न मनस्क रही ताले कहबी मो परिचय मन दे शुण ताले मो परिचय मधुमिता नवनीता सोमना चारु हासी
ଶ୍ରାବଣ ମୋର ଠିକଣା ମନରୁ ତୁମର ଭୁଲି ଯାଅ ନା। নবনীতা সোমনা চারু হাসি মৃদু ভাসি নবীনা মধুমিতা নবনীতা সোমনা চারু হাসি মৃদু ভাসি নবীনা সবরে সবগা মনর তোমরা ভুলে যাও না। राजा रानी जन्मदात्री मोहरी धरणी रे देव बड़ा रागारा सेना बड़ा विक्रमारा जय चला प्रतिदाता वैशाली राजा रानी जन्मदात्री मोहरी नंदन मम चंदन कनक चंदन उदय चंदन। सतरे में परिचय ଶୁଣୁଛି अरे ମୁଁ ତ ଦେଖୁଛି ତମ ମୁଣ୍ଡ ଠିକ ନାହିଁ ସତ କହୁଛି ଜମାରେ ବି ତମ ମୁଣ୍ଡ ଠିକ ନାହିଁ ଶୁଣୁଛି ମତ କେଜାଣି ତମେ ଏପଟେ ସେପଟେ ହଉଛ। ଆରେ ସତରେ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣୁଛ ସତ କହୁଛ ଆଉ ଶୁଣିବ ରାଜା ଗୁଲାଲି ଲେଖା ଚନ୍ଦ୍ରମା ଧର ବିହାରୀ ରଚନା ରାଜା ଗୁଲାଲି ଲେଖା ଚନ୍ଦ୍ରମା ଧର ବିହାରୀ ରଚନା ସବଣ ଛବମା सतरे मो परिचय शुणिल शुणिल जान अब राजा से देवगढ़ राजा विक्रमसेन ज्येष्ठ पुत्र नाम हूँ चंदन। सतरे बीरा तुम रूपगुण देखा जमी सुंदर तुम नाटक शुणा ठीक सेमती सुंदर सत कह चांदनी हेले चांदनी मो तुम परिचय दे सारी तमें मत तुम परिचय मत दे सारी एथर एथर कौन काम अच्छी ठीक अच्छे ताइले मु चली जाऊँ मो बाटर जाऊँ कौन है तुमको देखला बेले गोटे कथा कहवाक चाहूँ
ତମେ ପୁଣି ମୋତେ ଗୋଟେ କଥା କହିବ? ଆରେ କି କଥା କହିବ କହୁନ? ହେଲେ ତୁ ମୋ କଥା ଶୁଣିଲେ ରାଗିବନି ତ? ଆରେ ତମେ କହିବ ମୁଁ ରାଗିବି? ଆରେ ଜମାରେ ବି ରାଗିବିନି। ଦେଖ ଯଦି ଭଲ କଥା ହେଇଥିବ ନା ତାହେଲେ ଜମାରେ ବି ରାଗିବିନି, ଆଉ ଭଲ କଥା ନ ହେଇଥିବ ନା ତାହେଲେ ରାଗିଯିବି। ଭଗବାନ ତୁମ କଥା ଶୁଣି ତ ମୋ ଛାତି ଧକ ଧକ କରୁଛି। ନା ବାବା ରାଗିବିନି, ଯାହା କହିବ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କହିଯାଅ ହେଲା। ରାଗିବନି ତ? ଆରେ ଜମାରେ ରାଗିବିନି। କହିବି ଆରେ କହୁନ। ଏଇ ଚାନ୍ଦା ମୋ ନା ତୁମକୁ ତମେ ନା ମୋତେ ଦେଖିଲା ବେଳଠୁ ମନେ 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 କଣ? ଆରେ ଆରେ ଯାହା କହିବ ତ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କହିବ, କାହିଁକି ଏମିତି ବୁଲେଇ ମାଇକି କହୁଛ? ଏଇ କହିବ କି ମୁଁ ଯିବି? ମତେ ଏମିତି କହିବାକୁ ଲାଜ ମାରୁଛି। ତାମାନେ ତୁମକୁ ନା ସେ ଫଟୋ ନେବାକୁ ହବ। ତାମାନେ ମୋତେ ସେପଟ ଫୋନ୍ ନେଲେ ତମେ କହିପାରିବ, ନହେଲେ କହିପାରିବନି? ଠିକ୍ ଅଛି, ମୁଁ ସେପଟ ଫୋନ୍ ଅଛି, କିନ୍ତୁ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କହିବ ହେଲା। ତାହେଲେ ଅନେଇନି କହିଯାଅ। ଏଇ ଚାନ୍ଦା ମୋ ନା ତୁମକୁ ତମେ ନା ମୋତେ ଦେଖିଲା ବେଳଠୁ ଭଲ ପାଉଛି। अरे तुमको देखिए लाज शरम किसी भी लागुनी? अरे किसी समय है तुम कौन कहल भल पाच जमी भल पाच ना सतरे मत लाज मानुची किए क्या भल पाती? देख चांदी तुम मत से भल पाइब छमले जमा पकड़ा चेष्टा करनी। मो से भल पाइब छमले पड़ा लोक नुह, तेणुक मत क्षमा कर चली जाऊँ मो बाटरे बुझल। आदि तुम भल पाच ताले स्वप्न भावी भूली जाओ, बुझल जाऊँगी। रही जाती के रसिका परा जीवाक किंपा इतिया तुरा मानी जा मोरा बचाना ए रसिका किए रसिका तुम्हें तुमको गोटे लाज लगे मुझे तुमको रसिका बोले देखा जाऊँ। अरे चांदनी अरे मो पर तुमको परिचय देछि चंदन बोले डाकिले हुआ नहीं देखिला बिलाठ घुरे ममना देखिला बिलाठ घुरे ममना रही जति की रसिका बरा जीवाक की पाइतिया तू रही जति की रसिका बरा जीवाक की पाइतिया तू माही जा मोरा बचाना देखिला बिलाठ घुरे ममना।
ପରା କହୁଛି ତୁମକୁ ଭଲ ବାଣ ବୋଲି କାହିଁକି ମୋ ପଛରେ ଲାଗିଛ বহু দূর আসি অছ পরাধুলি চলি আগালে মু ফিরি আজা তু প্রেম বাসন পাই পতুম সুন্দর আসার ধরে মধুরা যৌবন তাতি প্রীতি গান মতিকারা আসাহ ধন দিয়া চুম্বন বিরাটি ডোরি কর বন্ধু আসাহ ধন দিয়া চুম্বন বিরাটি ডোরি কর বন্ধন মধুতে মধু গুঞ্জনা କଣ କଣ ଏଇଟା ପୁଣି କଣ ମ ইতি হচ্ছে ହଁ? চুম্বন ଆଚ୍ଛା ଚୁମ୍ବନ তুমি মোগালে গোটিয়ে ହଁ? চুম্বন দিও না ଆସୁନ ଗୋଟେ ଚାପୁଡ଼ା ଦେବି ହେଲେ ମୁଁ ପରା କହୁଛି ତୁମକୁ ଭଲ ବାଣୀ ବୋଲି କାହିଁକି ମୋ ପଛରେ ଲାଗିଛ দেখিলা বিলাঠু ঝুরে মমনা দেখিলা বিলাঠু ঝুরে মমনা ହେଲେ ଖାଇବ ଆସୁନ ଖାଇବ ସତକଥା ତମେ ସଦର ଖାଇଯିବ ଆରେ କାହିଁକି ଏମିତି ବାଙ୍ଗଲା ଧରି କହୁଛ ତମେ ଗୋଟେ ଲାଜ ଶରମ କିଛି ବି ଲାଗୁନି ଜମାର ଲାଗା ଆରେ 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 ମୁଁ ପରା କହୁଛି ତୁମକୁ ଭଲ ବାଣୀ ବୋଲି ଆରେ କାହିଁକି ତମେ ମୋ ପାଖରେ ସମୟ ନଷ୍ଟ କରୁଛ କହିଲ এই চন্দা କଣ ମୁଁ ପରା ତୁମକୁ ହଁ? ହୃଦୟରେ ସ୍ଥାନ ଦେଇ ସାରିଛି ଆରେ ଆରେ ତମେ ଦେଖିବାକୁ ଭାରି ସୁନ୍ଦର ଆରେ କଣ ତମ ରାଜ୍ୟରେ ତ ପୁରୁଷ ପିଲା ନାହାନ୍ତି ଯେ ତମେ ମୋ ପଛରେ ପଡ଼ିଛ ଦେଖ ଚାନ୍ଦିନୀ ତମେ ଯଦି ମୋ ପଛରେ ପଡ଼ିବ ନା ତାହେଲେ ଦିନେ ନା ଦିନେ ତମେ ନିଶ୍ଚୟ ପସ୍ତାଇବ ତେଣୁ କରିବାକୁ କହିଦେଉଛି ଆରେ ମୋ ପାଖରେ ତମେ ପ୍ରେମ ଆଶା ରଖନି ଚାନ୍ଦିନୀ ମୋତେ ଭଲ ପାଉଛ ଯଦି ତମେ ଭୁଲିଯାଅ ଭୁଲିବନି ନା ସତରେ ପାଗଳ ହେଲାଣି ହାୟ ରେ ଲଭଲି ସୁନ୍ଦରୀ ଦୁନିଆ ପାଗଳ ହେବାରେ কাছে তুই মোর পছে পড়িছু লাই বরবাদ